कुछ काम धंधा कर लो भाई, यहाँ चूल्हे को घेरे बैठे, यो जिब ए जलेगा जिब कुछ दो पीसे कमा के लाओगे। चूल्हा जलन दे तू, कदी खाया कमा के? धोली पोशाक में नोकदार जूती पहरे बैठा। बालकों को बता रहा काम हिल्ला कर लो कुछ। कहाँ करें ये बेचारे, पतली पतली कमर है इनकी, इन पे बेलदारी हो रही है। पतली कमर बता रही, करण ना दिए ना कुछ। मैं बताऊंगी ना के काम करना, थारी कमाई में तो हो लिया गुजारे। यूं तो घर खंडर का खंडर पड़ा रहा होगा इन हालों तो। बहुत बड़ा काम सोच रखा है मैंने जीजा करना, और तम अपनी सोच को अपने धोरे रखो। अरे माँ, तू बता तन्ने के सोच रख्या? यू बापू तो बात बात क डण का। अरे भूखे हैं, प्यासे हैं, जैसे भी आज बापू की वजह से ही तो हैं, तू बात बनाने लग रहा। अरे यू तो भूखे प्यासे ही मारेगा तमें, यू ना करे एक काम भी ढंग का। इसके पीछे जब से भूखे प्यासे ही मर रहे हैं, और अब भी आगे कोई सोच ऐसी नहीं, कोई ढंग का काम बता दे। वही बताओगा बेलदारी करी आओ, फलाने का भारा खास आओ, उसके खेत में पानी लगाई आओ, भाई यू काम है इसका, और कोई काम नहीं। अरे कोई ढंग का काम बता ले जिससे उभर जा। यू छत देख ले कैसी पड़ी है, उसारे में जीवें के पूरी जिंदगी? ओ भाई, इसते पूछ लो या कौन से आर्थिक विचार बता रही, और जुक्कर थारी समझ में आते हो कर लो। मैं तो नू कह रहा, कहीं काम नहीं तो मजदूरी तो है, वा कर लो। बता देना कौन से विचार हैं। ए बेलदारी तो मैं ना करन ना दूं, गर्मी पड़ रही है बहुत तकड़ी, इतने से मुंह हो जाएंगे इनके मुरझा के धूप में। बेलदारी ना करण दे, इनकी कमर नहीं देख रही तू कितनी चौड़ी चौड़ी, पतली कमर बता रही। और फिर तू, मैं तो नू कहूँ तू इन्हें बैंक में भेज दे, एसी चले, अपना सब दिन वहां बैठे रहा करेंगे। You bank की बात तुमने बढ़िया बताई, कर लेगा रे बैंक की नौकरी? अरे माँ, भेज दो तू मुझे बैंक लो। ठीक है, तुझे बैंक में भेजूंगी। तू बता भाई, तू काहे की करेगा जितेश? बैंक वैंक की ना होवे मुझ पे, भेज ना रिया तू इसे बैंक में। अरे माँ, बैंक में तो यू कर लेगा नौकरी, देख कपड़े कैसे पहनना। बैंक में गार्ड की तो कर लेगा। मैं तो गार्ड की कर सकूं बैंक में, भीतर यू करेगा, बाहर मैं करूंगा। ठीक है, तू गार्ड की करिए, यू अंदर करेगा। हैं? काम थारा दोनों का बढ़िया चलेगा। और देख अब कैसा नक्शा चेंज करा इस घर का मैंने। नक्शा किसी इंजीनियर पे बनवा लिए, फिर बाद में ढह भी जाए ये बने बनाए। घर बना है ना, पहले ढवा दे। तेरी बस की तो कुछ करना है ना। चार ईंट तेरे पे जीने की पड़दी तो लगी ना, आएंगे सा कुत्ते कूद हैं घर में। तेरे बस की तो भतेरा, ये तो दोनों बैंक में फिट करवा दिए, नक्शा बनवा लिया, हैं? कुछ कसर मसर हो तो बता दिए मते, बस की ना मेरे कुछ। तू भी कुछ कर ले और इन बालकों को कुछ कर लेन दे। बैंक में लगवा देती मुझे भी, तीनों चले जा करते अंतर दे बैंक में। तेरा जो काम है उसे ही कर ले। हाँ, कर लूंगा, तू ही ना करवा दे बैंक में नौकरी। यू थारा बापू ऐसा है, ना सेध घर में, ना यू कुछ करे ना करन दे। बनते भाई काम को बिगाड़ देगा ही तो। इसे ले जाओ बैंक में। तू यहाँ कुआ रहा मेरे धोरे उठ के, तू ही ना मानता मेरी बात। अब बताओ दोनों, मेरी बात मानोगे? अरे माँ, तू काम तो बता, जो तू नू कहेगी ना, मैं तो कुएं में कूद, मैं तो कुएं में भी कूद जाऊंगा। अरे माँ, तू बता कौन सा काम है, हम तो उसे कर लेंगे। माँ, काम बता दे चाहे तू कुछ भी, लेकिन तू भारी सा ना बता दिए। अरे तू कैसी बात कर रहा? मैं अपने बालकों को भला भारी काम बताऊंगी? तो मैं बिल्कुल हल्का काम बताऊंगी, बस उसमें हाथ की सफाई है। अरे माँ, तू कैसा काम बता रही है सफाई पफाई का? मुझ पे ना होवे सफाई पफाई। अरे माँ, तू इसा छोड़, तू मुझे बता किसकी सफाई होनी, मैं करूँगा। खड़े हो। आज तो कोई ना दिख रहा है इनके, कहाँ चले गए सारे? सिलेंडर धरा आज तो इनका यहीं। जितेश, हर्ष, अरे ऊपर कोई तन्नक। हाँ माँ, के बात होगी बता? बता माँ। ओ हर्ष, यहाँ को आ जा, अरे कोई आ जाएगा। ओए उरे को मरिया, यहाँ को आ। अरे कोई भी ना आवे, तू रुक्के मचा रहा, तू आवा देगा, कोई ना भी आवेगा तबे सब खेत वेत पे गए, कोई भी ना इनके यहाँ। सिलेंडर ठा के इनके को पकड़ा दो, मैं धर लूंगी इनके को। कूद जा सै के बिल्कुल ही मर रहा। अरे तले को होवे ना, खेंचे नहीं ऊपर को, ले पकड़, खेंचे ना जरा, हाथ टूट रहे तेरे तो बस। ऊपर को आ जा। वो इतनी हिम्मत का, हैं? तेरा दम लिकड़ा रहा है बिल्कुल। चलो जल्दी से ठा के। अब हो तुम अपने पैरों पर खड़े, और जैसे क्या करे सुन लेकर, इतनी लंबी लंबी टांग है तेरे पर, कूद तो जोर पड़ रहा है, कूदा ना गया। यू भी तो है, या तो के साथ ही छंगाल मारी इसने। चलो अभी तो भतेरा दिन है, कुछ और हिल्ला देख लो। एक काम गाम में। चल खड़ा हो। उठ जा, कुछ बना ले, तो खड़ा हो जा। और हैं कहाँ बालक? ड्यूटी जा रहे हैं बालक। अच्छा, सब ऑन ड्यूटी चल रहा है तो मामला। ये जुक्कर भी करना तू रोटी सेक। तू यहाँ लौट रही, सिलेंडर कितने का आया? सारी ना बूझे, तन्ने तो लाके दिया ही ना, बालकों ने लाके दिया। तन्ने तो पूरी जिंदगी चूल्हे पे आग फुड़वाई धुएं में ही। और के के मंगा रही बालकों पे भाग गए? जो ला रहे हैं वे ला रहे हैं, घर में कोई ला रहे हैं, बाहर तो कहीं गेर के ना आ रहे। ठीक है, मंगा ले। बनाऊंगी रोटी, बैठे रहो तन्ने, बालकों को आन दो। अरे मैं नू कह रहा, आलू हैं इसमें, उनके आलू खुदण लग रहे थे, मैं भी घाल लिया। और कुछ मंगाना हो तो वो बता। भेज रखे हैं छोरे मन्ने, मनी प्लांट की बेल को कही है, उसे ले आओ, उसे लाने से धन आवे घर में। तम तो लाके देते नहीं कोई ढंग की चीज। देखिए ले आए बालक। अरे बहुत बढ़िया भाई, अब आवेगा घर में धन। चल तू ही वहां धरिया बेल को, मुरझाई सी हो रही है तो बेचारी। ठीक से रखिए। चिंता ना करो तुम अब। हाँ। अब आवेगा हमारे घर में धन। अच्छा, ड्यूटी कौन से बैंक में चल रही थारी? माँ बताएगी। फोन भी आ रहा। सब सामान आया घर में, सब सामान, अब टेंशन मत ले। सामान तो मैंने कहूँ सारा होना भी चाह घर में। तेरे बस की कुछ नहीं करना, शांत होकर बैठ जा। पर ये पीसे नगद ही दे रहे हैं कि तो कोई भी पकड़ा रहा और ड्यूटी करो और पीसे ले जाओ। और के, खरीद खरीद के ला रहे हैं बालक, मेहनत कर रहे हैं। कर लो भाई, मेहनत कर लो, आगे वे मेहनत तो मानस के। बापू, माँ जो कुछ भी कह दे, हम तो वही कर लें। तू क्यों टेंशन लेवे बापू, माँ अपना भुगतेगी। ओ, तू ये खामा खां की बात ना करा कर, खामा खां डरा रहा माँ को। अरे माँ, कोई नहीं भुगत रहा, तू बताया कर हमें काम। कोई छोटा मोटा हमें भी बता दे काम, हम भी कर लेंगे। तेरे बस की नहीं कुछ काम करना। अच्छा। तू तो भरे कासने में रीख बांधने में ठीक है। चलो, हम तो यूं ही बना रहे हमारा, हाँ। हम तो इसे ही कर लेंगे, बड़े काम तम ही करो। पाती में चिरवा हाथ। चलो, तो मैं खाने पीने को बनाऊं कुछ, थक गए होंगे सवेरे से, हैं? लोटो इतना कमरे में जाकर आराम करो, जाओ। इन्हें बठौरा उठना पड़ेगा मजे। यू बापू तो थारा हो लिया पागल। मैं धोरे हो जाऊं तेरे, अब बता। यू बापू तो थारा पागल हो लिया कतई, इसे ना अकल वकल। फोन दिखा रहा कैसा। ले माँ, यू लाया। अच्छा लिया तू। तेरा कहाँ फोन? तू बता ना, तेरा कहाँ है? अरे माँ, मैं बताऊँ, यू के बताऊंगा? ना तो यू बाजता, हाँ। ना यू मेरी बात मानता। कूदता नहीं, इसमें दो लात मारा कर जबी। ले धर ले। तू हरामखोर कुछ करके खाएगा ना खाएगा, या जूका तू बाप पे ही रहेगा। जैसे यू कह कर वैसे मान ले कर। कल को बताऊंगी तुझे, जो तू बिगर फोन के पर तेरे गुद्दी पीछे पाड़ के लगा दूंगी ये कान। और तुझे नहीं दूंगा आज रोटी खाने की, नहीं तेरे नहीं बनाऊंगी खाना। चल सो भूखा, सड़ा दूं तम बाप बेटा ने भूखे। अरे माँ, रोटी तो इसे दे दिए, मैं कर दूंगा इसके फोन का जुगाड़ कल को। तू नू बता, घर में और किस चीज की जरूरत है? अरे सामान का तो बाद में हो जाएगा जुगाड़, तम कहीं नगद का छापा मारो, ऐसी जगह हाथ मारो जो कोई बढ़िया माल हो कहीं। कौन से में धोवै है ये? अरे रुक जा, इसमें सुख है जोन से में तू धोण लग रही। पता है मुझे कौन सी में धोवै है, अपने काम पे फोकस रख, मेरे काम में ताका झांकी मत करे। मैं फोकस कर रहा अपने ही काम पे, मुझे डर ही थारा, तम के कर रहे। कितने की आई है मशीन? इस बात से तुम्हें क्या लेणा रह गया, कितने की आई ना आई? अरे बालकों ने ला के दिए, मन्ने के बूझी है ये, मन्ने दिए नोट उन्हें गिन के। ले आए बेचारे बालक कमा के। धंती पलकटी पे राख लूं मैं ध्यान। गोली तो बेचनी है, मैं ल्या के बेचूं जब मैं। जा, सो जा। मुझे थोड़ा सा दिमाग लगा लेण दे, मैं ये देखूं यू कैसे चले। बता के तो गए थे बालक, मैं भी भूल गई। पता ना कौन सा बटन बता के गया था घुमाने वाली इसे। चल आज सांझ को आन दे, उनसे ही बूझूंगी, कदी खराब वराब हो जा, कैसे कैसे तो भगवान ने ला के धरी है घर में। अरे माँ, गां कैसी लगी? हैं? तुम गाय ले आए आज? हैं? दूध दे रही थोड़ा घणा? और बछड़ा कहाँ है इसका? यू बतावैगा। अरे माँ, छुट के भाग गया वो। कदी गाय वाला आ जाता, मैं ना भागता फिर उसके पीछे। घणी बात ना बतावे, या गां तो ना भाजी मेरे पे तै छुट के, वो छोटा सा बछड़ा भाग गया तेरे पे तै छुट के। तन्ने पकड़ा ही ना, भाग गई ना तू उसके पीछे। इसकी टांग तोड़ देता जब ही इनने पकड़ा ना। चल यू तो बढ़िया करा तुमने गाय लिया। अरे आज ही कह रहा था तेरा बापू, नू ऐसे ही मुझे माठने प्यारी है, जो मोटा हो जाऊं। अब भरूंगी इसके नरखले में दूध। अरे ओ मंत्री, इसके पाणी पात प्याण का ध्यान रखा करिए अब जा। अरे तुम पाणी वाणी की टेंशन मत लो, तेरा बापू छोल के लावै, न्यार करेगा और पाणी प्यावेगा। उसे काम ही के, गाय की करेगा अब। ताऊ लिया घोड़ा? हाँ भाई लिया। क्या करे पका तेरा? 20 का जा रहा मेरा तो। ना, 15 का तो सब गेर रहे। अरे भाई, 15 का गेर रहे, तूने पता ले लिए। बीरसेन के जा, मैं तो रोज दूं तीन चार गोले। इन्हें दे दो 15 रुपए का गोला, नुई छुले। हैं? गां? के देख रहा आंख पाड़ के? गाय आ गई अब। अब ना तुझे गोले बेचण की जरूरत। न्यार काट और अपनी गाय को खवा। अरे दूध पिए दूध, क्यों हो रहा सूख के छुआरे की तरह। मका गां कहाँ ते पकड़ ली? पकड़ के कहीं से नहीं लाए, नोटों की लाए, नोटों की। नोट कमा रहे बालक। अच्छा, कुछ ज्यादा तेज सी नहीं चल रही अब ज्यादा। चल चला लिए तेज, तू इंगे को आ जा, यहाँ को बैठ जा। अब दूध पिए खूब, न्यार लार गाय को खवा। अब तेरे बालक कमा रहे खूब। रोज किते कमा रहे, बात समझ में नहीं आ रही। रोज ही बदलता जा। एक दिन वॉशिंग मशीन आ रही, गां आ रही, ईंट कद मंगा रही इसे छपवाण के? हाँ, आवेगी ईंट भी, ईंट भी आवेंगी, टेंशन ना ले। बस देखता जा क्या हो रहा। अरे चल ना आगे को, माँ की बात सीख ले कुछ, वो इतनी मेहनत ना कर रही। चल। अरे रुक क्यों गया? देखे ना कुआड़ खुल रहे के। मैं ना जाता, तू अपना देख। आजा, आजा, खुल रहे। अरे आजा, आजा, डरे ना करे, तेरा डर किसी दिन मरवा देगा यू हमें। अरे माँ कुछ ना कहने की, तू चल घर को। अरे तुझे पता माँ को कितनी सख्त जरूरत हो रही कैश की। अरे माँ को तो जरूरत ही रहती रहेंगी। अरे तू कुछ कर के राजी भी है नहीं है। ले तो तू ही कर ले, मैं ना करता, मैं तो यहीं खड़ा। चल हो खड़ा, तेरे बस की ना कुछ भी। अरे खड़का ना कर, इंगे से आवाज आ रही है। तू मैं देख। देख, तू देख। हर्ष, आ जा। तू जिंदगी में कदी कामयाब नहीं, देख कितनी मोटी गाड़ी मिली जब पे पहुंचो। चोर, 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 भैया चोर। कहाँ, कहाँ है, कहाँ है, किधर? चलो। तुम इधर को जाओ, मैं इधर को देखूं। अरे, के बात है, कैसे भाग के आ रहे हो तुम? अरे तू पीछे थाम, बैंक वाले पीछे भाज जाण लग रहे, भीतर चल। कोई बात ना, तू यहाँ ढक दे। अरे, ये रे, ये रे, ये रे, ये रे। ओए, पैसे दे जल्दी से। ओए, के मामला? मामला? मामला इनसे पूछ, हमारे घर में डकैती मार के लाए 50,000 की। 50,000 की डकैती? और तुम कौन हो? अरे, म्हारे ही तो घर में डकैती डाल के लाए ये। पैसे दे दो, नहीं तो अभी पुलिस को बुला के खाल तरवा दूंगा। घणा खाल तरवावा बन रहा, दरोगा को जेब में ले हांडता दिखे, तो देखिए कर पता तेरे घर में चोरी करी इन्होंने। मैंने देखे चोरी करते हुए, यू तो मना कर रहा और वो मना ना। अच्छा, झूठ तो ना बोल रही, नू बता दिए। हाँ बे बैंक कर्मियों, की करी है चोरी? ए, पट्ठे। अरे बापू, म्हारा के मतलब, हम चोरी कर रहे के? बतावे ना रे तू, झूठ बोल रही है तो। अच्छा, ए, की कह रहा यू? मैं क्यों बोलती झूठ, यू ही ले रहा पैसे, चाहे इसकी तलाशी ले लो। हाँ ले, तलाशी ले तू, जी म्हारे पे आई ना। अरे मैं लूंगा तेरी तलाशी। ले। अरे तू खड़ा होइए रे। हाँ ले, मेरी ले तलाशी, मन की कर अपनी। अरे, तमें कुछ गलतफहमी होगी, मेरे बालक कोई चोर है, कहाँ है इन पे पैसे? गलतफहमी? मजा कोई गलतफहमी ना हुई। एक बार तू और खड़ी होके दिखा। अरे हो जाऊंगी खड़ी, मेरे पे के नोट धरे हैं, मैं खड़ी हो जाऊं। अब तो ये बालक आके बैठन लग रहे हैं बाहर से। पैसे तो तम पे ही हैं। अरे मेरे पे के नोट धरे हैं, नू के खड़ी हो। तेरे पे नोट ना तो एक बार खड़ी करवाता है कुछ है। हो जा ना खड़ी जब यूं कह रहा। अरे जब मेरे पे कुछ है नहीं तो क्यों खड़ी हो जाऊं बेमतलब? जबरदस्ती करे खड़ी हो जा। अरे कुछ नहीं घटता, उसका बहम मिट जाएगा, चला जाएगा, रोले दे रहे हैं, गाम जुड़िया, खामखा की बात कर रही तू भी सुनती। ए, मैं तो ना हो रही खड़ी, ले कर लो का करो, ना हूँ। तो करवाइए एक बार खड़ी। अरे कोई ऐसी बात नहीं, इसमें कायण ना घटती, इनका बहम मिट जाएगा, हो जा खड़ी, चलो ये, हो जा। अरे क्यों हो खड़ी जब मेरे पे कुछ है नहीं? अरे जब हम कह रहे तुम्हारे कहे तो हो जा खड़ी, खामखा की बात कर रही। नोट तो तेरे पे ही है। अच्छा, बालक खूब कामयाब करे थे, मुझे नहीं पता था इतना बढ़िया जॉब दे रखा। देख ले भाई, गिन ले अपने पूरे एकदम। शर्म ना आई? अरे शर्म भतेरी आ रही। इन पे ना पैसे, दूसरों के माल पे हक जमा रहे हैं। गिन ले, गिन के, गिन के, गिन के। ये बैठ जा एक मिनट, बैठिए। ताई बता, अब क्या करूं? भिजवा दूं तेरे लोंडे को जेल में? मैं क्यों जामा जेल में? मेरी माँ जागी। मैं तो जो कुछ या सामान कह दे नू का मन तै ठा लिया, मैं तो मन तै ही ठा के ला के इसे दे दूं। जब मैं अपनी माँ का कहना ना मानूं, इसमें मेरी गलती? मानूं ना अपनी माँ का कहना मैं। अरे कुछ बात समझ में, इब नहीं सुन रहा होगा तुझे कुछ। इन्हें लगा के डोरी पर तू तो गई बैठ, इब ये कटेंगे जेल। जेल में यू जागा, यू ना जावे। यू है तो चोर पर ईमानदार है। यू तो जागा ही, चोर की माँ भी जागी जेल में। बस तू बिल्कुल सही कह रहा, चोर की चाहे एक बार को टाल रह भी जाओ, पर चोर की माँ जरूर जेल में जानी चाहिए। आई कुछ समझ में? भाई, थारे पैसे तमें मिल गए, आंदा से ये ऐसी गलती ना करेंगे। यो गलती मेरी थी, इन्हें चोरी करनी मन्ने ही सिखाई। घणी तरक्की चाह रही थी तुझे एक ही दम। मजा नु बता रही बैंक में। पब्लिक को बताए, सारी दुनिया को, नुको बालकों को बिगाड़े माँ बाप। भाई, मैं सबसे हाथ जोड़ के कह रही हूँ, कोई भी अपने बच्चों को ऐसी शिक्षा मत दियो जैसी तैं दी। जैसी मैंने दी है और मेरी जेल जाने की नौबत हो रही है। सबसे हाथ जोड़ के यही विनती है, अपने बच्चों को अच्छी शिक्षा दो, अच्छे संस्कार सिखाओ, अच्छे कुछ काम सिखाओ, जो वो अपने पैरों पर खड़े हो जाओ। चोरी करनी बहुत बुरी बात है। तू चोर बढ़िया, तन्ने मेरा दिल चुरा लिया। अरे माँ, यो दिल मेरा भी चुराया जाता, जो मैं तेरा इतना करड़ा भगत ना होता। अरे माँ बाप की बात माननी चाह सारी, पर बिल्कुल आंख मीच के भी नहीं माननी चाहती। उसमें देख लेना चाह, गलत सलत कुछ है के। अब चाय नहीं बनी इस पर अब तक भी। माँ जी, मैं चाय बना रही थी, देखा तो चीनी खत्म हो गई, आप चीनी ला दीजिए। देख रहे हो, कह दी इसने तो चीनी खत्म होगी। अरे पिछले महीने 10 किलो चीनी ला के दी, अभी महीना भी ना हुआ, कैसे खत्म कर दी? कैसे चीनी को गल्ले मार के चाबे है तू? माँ जी, शायद आपको पता नहीं, इस बार दो बार खीर बनी थी और पिताजी भी कभी भी हलवा बनवा लेते हैं और दिन में तीन बार चाय बनती है, इसलिए चीनी खत्म हो गई। बताओ, मैं कहाँ खाती हूँ? इन चीजों में सारी चीनी वेस्ट हो जाती है। तम भी चट्टू ही हो रहे हो, हलवा बेर बेर बनवा लो, कहाँ से लाऊं इतना राशन? अरे भागवान, क्यों बहू के जुम्मे हो रही है? चीनी तो खर्च हो गई है, आने जाने वाले की लाइन लगी रहे, कई कई बेर चाय बने घर में। तमें पता ना है, 5 किलो चीनी में पूरा महीना निकाल देख रही मैं, हैं? ये तो बहुत है, ऐसे तो मेरा घर बर्बाद कर देगी। 10-10 किलो चीनी में 15 दिन ना निकाल रही, कहाँ तक लाऊंगी राशन? और रही रिश्तेदारों की बात, रिश्तेदारों को मना करो अपने यहाँ, इतनी लाइन लग रही है, यहाँ ना आवे कोई भी। रे भागवान, शर्म कर ले कुछ, बालकों पे के फर्क पड़ेगा? रे खान पीन दे, किसी चीज की कमी है के म्हारे? तमने ही चढ़ा रखी है ये बहू सिर पे, इतना खर्च करेगी तो कैसे घर में से बरकत होवेगी? अरे ज्यादा कंजूसी बढ़िया ना होती है। भरे घर खाली हो जाएंगे, आगी समझ में? बताओ भाई, अब कौन समझावे इसे? अब जा चाय बना ले, मेरे सिर पे चढ़ी खड़ी रहोगी, लाऊं हूँ चीनी, तू तो खर्चा ही बताती रह। तम भी चले जाओ, ढोरों को पानी वानी प्या लो। तुम तो परेस वरेस के कपड़े पहर के ऐसे बैठ जाओ जैसे प्रधानमंत्री बैठ गया हो। अरे मैं तो भारी दिखूं, ये तो जा ठाली बैठे हुए, जा रहा हूँ मैं तो। काम को मत कहो इस आदमी से, बस बैठाए रखो नेता की तरह। दिन में चार बेर चाय चाहिए इसे, और हलवा इसे चाहे रोज खवाए जाओ, हलवे से कदी इसका मन ही नहीं भरता। ले लाऊं चीनी, मैं तो इस घर में सामान लाती लाती पागल होगी। ऐसे तो मेरा दिमाग चल जाओगा इस घर के चक्कर में। बा, म्हारा भी जीना हराम ही कर रख्या। ना तो हमें चैन से रहन दे और ना इस बहू को। ले पियाऊं पानी। ले बा, पी ले। जी हाँ। रे पी ले, मका तेरे भी नखरे हो रहे उसकी ढाल। ना पीती जान दे। ले इसे भी दिखा दूं। ओ, पिसाई ना कोई सी भी। अरे राम रे, यू बोकड़ा मुझे नुई धक्के खवावेगी। अरे भाई, आधी किलो चीनी दे दे। 2 मिनट रुक जाओ, अभी दे। कम दिखे है भैया अभी? ना, पूरी है। पूरी है? होगी भैया आधी किलो? हाँ, पूरी है। पैसे तो दे जाओ अम्मा। पैसे दे जाऊंगी, लिख लिए तू खाते में, सामान जाता रहे। सामान ले जाओ, पैसे देते नहीं। अरे दे दूंगी, मैं कह तो रही हूँ, लिख लिए। ठीक है। पर मुझे तो ऐसे लग रही है जैसे कम तोल लियो तन्ने चीनी भी। पता नहीं इनकी तोल कैसी रहे, भगवान जाने। बता भाई, मैं घेर का काम भी निपटाया, अब आई चीनी लेके। रे कहीं बड़ौती पहुंच गई थी के चीनी लेने? पैदल चल के गई हूँ, पल्ले धोरे पे है दुकान, यहीं धरी है। और कितनी है ये चीनी? आधी किलो। आधी किलो? हाँ। आधी किलो में के काम चल रहा है, सांझ को फिर चलिए लेने। आधी किलो चीनी एक हफ्ते चले, तनक से दाने गेर और चाय बन गई। तुझे तो चाहिए ना मीठी सेहत, बिल्कुल चाय पीवे इतनी, जब ही तो इतनी चीनी लग रही है घर में। अब मैं उतनी ही ला के दूंगी जितनी खर्च होगी। अब कहूंगी बहू से एक हफ्ते चलानी है यू। तन्ने बिल्कुल हद कर दी भाई। कदी म्हारा हलवा बन जाता। हाँ, तमें तो कम लग रही होगी चीनी, क्योंकि तेरे हलवे में कम गिरेगी। रे, थोड़ा हलवा खा ले कर, सारे घी को तू ही खा जा। अब तुझे म्हारे हलवे से भी दिक्कत होने लगी। रे, सारा घेर का काम मैं करूं, खेत का मैं करूं, तू करे के है? मैं के काम करूं? अरे, मेरी बदौलत ही चल रहा है यू घर। अन जैसे तुम पेट पे उतर रहे हो ना, इस घर में ना कुछ भी होवे। यू मेरी बदौलत है जो तन मन सी सै बरकत है घर में। अब कहाँ जा रहे तम? अरे, मैं दो घड़ी ताश खेल आऊं, चाय तो तू पीण ए ना देवे। ताशों में ना धार लिकड़ रही, इंगे कुचल दे, कदी खिलवाऊं तुझे ताश। ओहो, तू बोझ मेरे की दिखे इसमें, ला मैं लेके चलूंगा। चलो। देख लो, कपड़ों का भी ढेर लगा रखा। पता ना क्या करती रहे यू सारे दिन, मुझे तो इसके काम की पता ना पड़ती। लग रही होगी फोन में। सीमा, ए बाहर को आइए। रे भागवान, थम जा, थम जा, ज्यादा आखरी मत ना तारे, हर वक्त खाऊ पाड़ू हुई रह। जी माँ जी। अरे, कपड़ों का ढेर लगा पड़ा, तन्ने मशीन क्यों ना लगाई? कल को बिरस्पत है, तेरी समझ में ना आती, मैं बिरस्पत को कपड़े नहीं धोती। माँ जी, कपड़े धोने के लिए तो मैंने ये कपड़े निकाले थे, पर सर्फ ही खत्म हो गया। मैंने पूरे घर में देख लिया, मुझे कहीं नहीं दिखा। फिर मैंने उन्हें भेजा है सर्फ लेने के लिए, जब वो ले आएंगे ना तो मैं इन्हें धो दूंगी। हैं? सर्फ खत्म हो गया? अरे, अभी तो तुझे मैंने इतना बड़ा पैकेट ला के दिया था सर्फ का, तन्ने एक महीने में खत्म कर दिया। अरे, मैं लत्ता धोवे ही जब 2 महीना चलावे थी उस पैकेट को, कैसे घुट्टों से पीवे है उसे घोल के। तू कान खोल के सुन ले, बिरस्पत में मैं कभी भी कपड़े नहीं धोती, घर की सै बरकत जावे, मेरे तौर तरीके सीख ले अच्छे से। माँ जी, आप परेशान क्यों हो रही हो? मैंने भेजा तो है उन्हें सर्फ लेने, जब वो ले आएंगे तो मैं ये कपड़े धो दूंगी। अरे तम लड़ो मत ना, खामखा की। ले लाली, तू चीनी ले जा और चाय बना दे दो कप बढ़िया सी। ठीक है पिताजी। फिर चाय की आग लग रही है, नू ही तो यू चीनी खत्म होवे, दिन में 10 बेर चाय बनवावे। कान खोल के सुन लिए बहू, यू आधी किलो चीनी है, एक हफ्ते से पहले खत्म होगी ना, फिर देखे घर में क्या होवेगा। अरे भागवान, तू एक काम करे कर, हमें उबाल के पानी पिया दे कर गरम। हाँ, यू बात तमने बढ़िया कही, गरम पानी देने की। अरे गरम पानी मैं थोड़ी दूंगी, यू बात तम बहू से कह्या, बहू देवेगी तमें गरम पानी, मुझे तो और काम बतेरे। तो उस पानी में तन सा नमक तो गिरवा दिए। तम घेर में को जाके भैंसों के न्यार व्यार कर दो, भिजवा दूंगी चाय। हर वक्त चाय चाय रहे, पता ना चाय रहेगी या तम रहोगे। भाई, इस आदमी को भी पता ना कितनी चाय चाहिए, हर वक्त चाय चाय करता रहे। किसी दिन मुझे भगोना भर के और इसके मुंह से बांधना पड़ेगा चाय का। डकार कितनी चाय डकारेगा। माँ जी, मैं नू कह रही थी, वो अभी तक ना आए सर्फ लेके। अरे आ जाएगा, तन्ने क्यों का ध्याव काट रखा? माँ जी, तुमने कहा था अगर आज ना धोए तो कल बृहस्पतिवार है, कैसे धोऊंगी मैं ये कपड़े? अरे कैसे लड़ रही है? अरे लड़ रही ना हूँ, मैं बताऊंगी तुझे बात। जिस दिन से यू घर में आई है, उस दिन से सै बरकत नहीं है मेरे घर में। अरे सर्फ का पैकेट इतना बड़ा ला के दिया मैंने इसे, और मैं तो 2-2 महीना चला लेवे ही, इस पर तो एक महीना भी ना चला। मेरे घर में धुआंधार मचा रखी है इसने सामान के हक में। कहाँ तक ला ला के दूं? और अब एक तू है, दो पैकेट ठा लाया ये। क्या ये एक को होगी, दो ठा लाया? कौन भरेगा उसका डंड दुकान का? अरे मुझे ही देना है वो सारा उसका, जितना तुम उधार सुधार कर रहे हो। अरे माँ, कपड़े भी डबल हो जा और खर्चे भी डबल हैं अब। जब तू लत्ता धोवे, एक आदमी के सिर्फ दो जोड़ी लत्ता रहवे। अरे माँ, यू कौन सा सर्फ को खावे है, कपड़े ही तो धोवे है। वाह बेटा, तू भी इसी की वाणी बोल रहा। अरे पहले कपड़े ना पहरे थे के? ये अब के बालक कपड़े पहर रहे हैं एक के ऊपर एक चढ़ा के। हम भी कपड़े पहरे थे ना, पहले नंगे डोले थे। जुबान चला रहा, खर्चे डबल हो गए, डबल कपड़े हो गए। खर्चे डबल कर करके तो इस घर में आग लगी पड़ी है, जो तन्नक भी सै बरकत ना घर में। अरे माँ, हर कमरे में तो पर्दे लग रहे हैं और चार बेड है, उनकी चद्दर भी है, सर्फ तो खत्म होता ही। वाह बेटा, अब तू बहुत दिमाग चला रहा है इन चीजों में। जब तक ब्याह ना होया, जब तक तो तू ना चलाया था इतना दिमाग। ठीक कह रहा है तू। अरे माँ, तू खामखा की बात तो कर मत ना, कहाँ की बात कहाँ पहुँचा रही है। अरे तू क्या सुननी है हमारी बातन को? ले सर्फ ले और कपड़े धो। बताओ भाई, मैं कहाँ फंस गया इन सास बहू के चक्कर में। मुझे समझ में ना आ रही, मैं किसकी होड़ लूं और किसकी ना लूं। अरे माँ, के वीडियो सी देख रही है? अरे वीडियो देख रही हूँ, इसमें बता किसी ने के डाल रखा, नू के बहू को बेटी समझो और उससे प्यार करो। अरे ऐसे प्यार करन लगे बहुओं से तो सिर पे बैठ जाऊंगी, इनसे प्यार करो जी। चल मैं तो देखती ही ना, इसे बंद ही कर। तू बता के काम है? अरे माँ, यू जिसने भी डाल रखी है, ठीक डाल रखी है। इस वीडियो को देखने से सीख मिलेगी। अरे माँ, अब तुझे इसमें देखने से गलत लग रहा है, तो उसमें इस वीडियो वाले की क्या गलती है? सबका अपना अपना नजरिया है। भाड़ में जा। अरे तुझे तो ऐसा ही लगे। सीमा, अरे एक गिलास पानी लिया। दर्शन, वैसे मुझे पता ना थी तू इतना बदल जाएगा। अपनी माँ को ही ज्ञान ध्यान की बात बतान लगा तू तो। अरे तुझे तो माँ की हर बात बुरी लगन लगी, हर बात में से तू मेरी बुराई लिकाड़े। अरे लिया पानी, कहाँ रहगी? ले पैसा, बोनस के मिले हैं मुझे ये। उरे को दे पैसे, तेरे हाथ में ना सै बरकत बिल्कुल भी। मैं धरूंगी पैसे, सामान तो मैं ही ला के देऊं जो लाना। ऐसा ना कह माँ, यू हर काम तो तुझसे बूझ के करे, अर तू हरदम सै बरकत, सै बरकत करती रहे। अरे मैं ठीक कह रही हूँ, जब से you I है ना घर में, जब से मेरे घर में धुआंधाड़ मच रही है, तन्नक भी सै बरकत नहीं है। अरे खर्चे पे खर्चा होता रहे मेरे घर में। माँ जी, आप इतना गुस्सा क्यों कर रही हो? अब कौन सा खर्चा कर दिया मैंने? जो तुम खाते हो वही मैं खाती हूँ, जो तुम पहनते हो वही मैं पहनती हूँ, फिर आप सै बरकत क्यों करती रहती हो? देख, मेरी गैल जुबान चलाने की जरूरत नहीं। पानी दे दिया तन्ने, भली हुई, गिलास को लेकर चुपकी अंदर बड़ जा। रे भाई, के खड़दू हो रहा यू? हर बखत की आखिरी बढ़िया ना आयु घर में। तन्ने भी अंत की तार दी इस बहू की गैल। मैं क्या अंत की तार रही हूँ? मैं तो चुप बैठी हूँ। चुप कहाँ बैठी? जब देखे इसकी गैल खड़दू तारो रहे। सै बरकत वैसी ना आती घर में। सै बरकत तो जब आवगी, जब घर की बहू को लक्ष्मी मानेगी और इसे अपनी बेटी मान के रहेगी। अब एक बात सुन तू, जब से यू बहू आई ना म्हारे, म्हारे घर में मौज आ गई। इसते पहले म्हारा छोटा सा तो घर था, अच्छा घर कितना बड़ा बन गया। 4 बीघे हमने धरती ले ली, खेत में ट्यूबवेल लगा ली और ट्रैक्टर आ गया म्हारे, और गाड़ी घोड़ों तो मौज आ रही म्हारे तो। आई कुछ बात समझ में? आ गई जी, ये तो मैंने सोची ही ना थी। मैं तो घर के राशन पे लगी रह, खत्म हो गया, खत्म हो गया। आज से बेटी, तू घर की कारधारी, चला जैसे भी चलाइयो घर। तू तो बेटी मेरे घर की लक्ष्मी है, ये तो मैंने सोची ना थी। तू कैसा माथे से सकोड़ रहा? अब एक काम कर बेटी, जा मेरे लिए हलवा बना ला देसी घी का। ठीक है पिताजी, अभी ला रही हूँ। खवा दे हलवा अपने ससुर को, गाल चढ़ रहे हैं हलवा खा खा के। शहर से आए थे और हमें तुम्हारी धर्मशाला में रूम चाहिए था। मिल जाएगा बेटा, कितने दिन रहोगे? बस आंटी, वही करीब एक हफ्ता, और कुछ हमारे दोस्त भी आ रहे हैं, पीछे रह गए वो। भाई, तुम आ कितने भी जाओ, धर्मशाला में कमरे बहुत पड़े हैं, पर एक आदमी के 100 रुपए लगेंगे रोज के हिसाब से, कितने सारे आ जाओ। अरे आंटी जी, आप पैसों की चिंता मत करो, पैसे तो हम दे देंगे आपको। ठीक है बेटा, तुम्हारे सारे से मेरा भी टाइम अच्छा कट जाओगा और मैं भी दो रोटी खा लूंगी थारी गैल। क्या मतलब आंटी जी, मैं समझा नहीं। नहीं, नहीं, कुछ नहीं। ठीक है बेटा, बराबर में कमरे पड़े, जो तुम्हें अच्छा लगे उसमें सामान रख लो। ठीक है आंटी जी। ये क्या कर रहा? आंटी, इस पे ना जाओ तुम, इसका थोड़ा सा स्क्रू ढीला है। इसे थोड़ा सा डायरेक्टर का भूत चढ़ा हुआ है, वो पता नहीं कद उतरेगा। अरे यार, तू भी कहीं भी शुरू हो जा, चल अंदर को। तो भाई यार, तुम बड़ी मुश्किल से तो कमरे मिले। चलो, ठीक है आंटी जी। अजीब आदमी है, पर चलो मुझे के लेना, धोरे नेड़े के तो यहाँ आता ही ना कोई किराए पे लेना है। ये कहीं दूर कहीं है, जब ही आके यहाँ रहने को कह रहे हैं ये। आर्यन भाई, वाह, मेरे ख्याल से यही कमरा ले लो, बहुत बेस्ट है। वीराना, वीराना, वीराना। क्या है ये? आर्यन भाई, तुम्हें मना कर दी, इसे मत लेके आओ। हर जगह फिल्म बनाने लग गए हो। अरे यार, अरे ओ बीराना, चल अंदर, थके हुए हैं हम, लौटना भी है। अरे तुम जाओ, जाओ यार। मैं, अब देखो उधर कितनी वंडरफुल लोकेशन। वाओ, परेशान आ गया यार, ये मैंने मना करा था इसको मत ला, हर जगह फिल्म बना ले। छोड़ इसे, आ। क्या फिल्म बनी यार। Oh my God. चलो राज भाई, अच्छा है, कमरा तो बढ़िया है हमारा। साफ सुथरा है यार। आओ। सच में लड़की है? चलिए। ओए माशाल्लाह। चलो। ये फ्रेमिंग, ये फ्रेमिंग। वाह। देखा क्या चीज होती है। कितनी यार, तुम कितनी सुंदर हो यार। वाह यार। 1 सेकंड। एक मिनट, एक मिनट। आंटी नमस्ते। नमस्ते बेटी, नमस्ते। बैठ बेटी। आंटी, 2 दिन पहले यहाँ मेरे दोस्त आए थे रहने। हाँ, आए बेटी, बराबर वाले कमरे में ही है। तू कहाँ से आई बेटी वैसे? मैं दिल्ली से आई हूँ। कितनी प्यारी है, बिल्कुल मेरी बेटी जैसी। अच्छा, कहाँ है आपकी बेटी? मेरी बेटी कोई नहीं, छोड़, बाहर रहती है, है नहीं। अच्छा, बाहर रहती है? सही है। ठीक है आंटी, तो मैं जाऊँ? हाँ, चली जा बेटा। कौन से रूम नंबर में है? ये 2 नंबर रूम में। ठीक है आंटी, नमस्ते। नमस्ते बेटी। कौन? मैं चौकीदार। इधर कहाँ जा रहे हो? मैं बस अगले वाले रूम में जा रही हूँ। जाओ, तुम भी जाओ। जाओ। हाय। हेलो, तुम कौन? मैं आंटी की लड़की हूँ। आंटी की लड़की? आंटी तो कह रही थी कि मेरी लड़की बाहर रहती है। मैं चलती हूँ। ठीक है। ये कहाँ गई? अभी तो यहीं थी। अरे आर्यन, परतोष, अरे उठ जाओ, सुबह हो गई, तुम लोग सो ही रहे हो। बैठ जा। आ गई तू? हाँ, आ गई। तुम लोग पहले मुझे ये बात बताओ कि तुम लोगों के रहने के लिए यही जगह मिली? क्यों, क्या खराबी है जगह में? अच्छी तो है, हम अच्छा लोट रहे हैं, अच्छा रह रहे हैं, बहुत मजा आ रहा है हमें तो। अच्छा, वो बाहर पागल सा चौकीदार, उसके बाद वो लड़की। कौन लड़की? अरे वही, आंटी की लड़की, पागल सी, ही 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 करती रहती है। आंटी की लड़की? एक मिनट। हितांशी, उसने काले कपड़े पहने थे क्या? हाँ, हाँ, बिल्कुल। यही तो। उसको मैंने भी देखा, तूने भी देखा, मैंने भी देखा, तूने भी देखा। ए, चुप हो जा यार, चुप हो जा। तूने क्यों हमारा जीना हराम कर रखा? पूरी रात होगी तुझे। अरे, म्हारे धोरे का एक पागल कम था जो तू भी आ गई, तू भी बताने लगी नई नई बात। अरे, हम यहाँ शांति के लिए आए हैं। अरे भाई, मैंने सच में देखा है। तुम्हें यूं यकीन नहीं करने के। राज भाई, चलो आंटी के पास, इन दोनों को वहीं पूछवा के लाते हैं। चलो। है ना, वहीं निकलेगा। चलो। के बात होगी बेटा? क्या बात होती है आंटी जी, ये दोनों है ना हमारे यहाँ पागल। ये कहवे कि ना मैं यहाँ तुम्हारी लौंडिया भी रहवे। बताइए ना यहाँ कौन कौन रहवे? नहीं, मेरी लड़की नहीं रहती है। बस हो गई तसल्ली, मैं कह रहा था ना। अरे तुम्हें विश्वास नहीं आ रहा तो मैं अपने चौकीदार को बुला देती हूँ, उससे पता कर लो। हाँ आंटी, बुला दो तुम, इन्हें तभी यकीन आएगा। चौकीदार। जी मालकिन। यहाँ कौन कौन रहे हैं, बता दीजिए जरा। यहाँ पे मैं और आप। बस सुन लिया, मिल गई तसल्ली। लेकिन वो मैं। कुछ लेकिन वेकिन नहीं, चलो अब। इन्होंने सिर में दर्द कर रखा हमारे। वाह भाई, पूछे मत। अरे वो पागल, हो जा खड़ा मेरे भाई, मेरे बाप, चल। इसे तो तुम ऐसे पागल से बताओ, इसके कहने से कह रहे थे? ना जी, इसके कहने से क्यों कहते? यू है ना एक और आई नवी पागल। चल आगे को। लेकिन मालकिन। चुप। हितांशी, तुम यहाँ क्या कर रही हो? कुछ नहीं, बस नींद नहीं आ रही। नींद नहीं आ रही? क्या हुआ? तुम क्या सोच रही हो? परतोष, वो लड़की, मैंने उसको सच में यहीं देखा था। यहीं देखा था? हाँ। मैंने भी यहीं देखा था। अच्छा, तो एक काम करें, हम उसका यहाँ इंतजार करते हैं, वो जरूर आएगी। हाँ, क्यों नहीं, वेट करते। मैं कौन सा डरता थोड़ी हूँ। लेकिन वो यहाँ आएगी कब? देखते हैं, वेट करते हैं, आएगी तो जरूर।